बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सुब्हानका ला इल्मा लना इल्ला मा अल्लमतना। रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वाहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बि अदखिलनी मुदखला सिद्क़िन वअख़रिजनी मुख़रज सिद्क़िन वजअलनी मिन लदुनका सुल्तानन नसीरा। आमीन। আমি মোহাম্মদ ফয়সাল আহমেদ মুন্সি। এই নামটা আমার বাবা মা তারা রেখেছেন। আর আমি আমার এই নামের কারণে একটা জিনিস আমি লক্ষ্য করছি, ফয়সাল এই নামের অর্থ কি? মীমাংসা করা। কোনো